संत श्री रामरावजी बापू। Hello, hello. देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब। Hello, hello. तांडेर नायक कारभारी सरपंच आसामी। गामे गामे जायेवाळ पै पामण समधी सगा सेण। आज ये दुखेर मंडपे जमेवाळ सोळे भाई। आज आपण केसारू जमे छा, ई तमने हमने सेन मालम छ। आपणे तांडे माईती, ए पवार परिवारे माईती एक जीवात्मा परमेश्वरे कन चलगो। पार्वताबाई काशीरामजी पवार, याडी स्वर्गवासी वेगी जेन आज 13 दन वेगे। बंजारा समाज रीती रिवाज अनुसार आज ओरो तेरवीरो कार्यक्रम छ। रातेरो नामदान, अब आधे एक घंटा वेवाळो अन्नदान। अन संत के, कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। कतनी कोणी कन्या पुत्र सात्विक बने जावछ तना याडी बापेन आनंद वे जावछ। बस आनंद साजरे कररे तो हमारे चार बेटा, संजय भाऊ, हमारो विजय भाऊ, हमारो अजय भाऊ, हमारो नवल भाऊ आणि छो छोरी बापुरी, छो बेटी ललिताबाई शिवरामजी राठोड, बबीताबाई विजय राठोड, लताबाई यमराज राठोड, वंदनाबाई प्रकाशजी राठोड, विद्याबाई यशवंत राठोड आणि सौ मीनाबाई सुनील आडे अशी छो बेटी आणि चार बेटा असो ई मोटो परिवार छ। ई आवडाकोच परिवार छ। आज हमारे काशीराम बापूरो मोटो भाई नागोराव बापू ओर सुद्धा पाच बेटा छ। बाबूलाल बापू पवार, साहेबरावजी बापू पवार, उत्तम बापू पवार, किशोर बापू पवार, सुनील बापू पवार। असे पवार परिवारे माईती याडी सेन छोटानी चलेगी। वो आत्मान चिरकाल शांती मळ, पुनरी मानवी जन्म मळ, फेर याडी हमारे पवार परिवारे जन्मेन आव। आता ईश्वरचरणी प्रार्थना करू छु आणि मारे कार्यक्रम सुरुवात करू छु। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। माता श्री रामराज महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गोविंद महाराज की जय। काया बनी है सोने की, सोने की, बार बार नहीं, बार नहीं आने की। वाह, वाह, वाह। याडी छोडतानी चलेगी, फेर आय नी। हाँ, हाँ। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। आई विना भिकारी। वाह, वाह। आज चारी बेटा भिकारी वेगे, हाँ। छोरी छोरी भिकारी वेगी। वेगी, वेगी। रुपया तमाकन भकम छ पवार साहेब। काई मळ जाय। पण याडी लावे नी। याडी मळेवाची। जरा कवित्व, एक कवी ओरो याडीरो वर्णन कीधो। काई कीधो मालम छ का? हाँ। बुलाती है, कितना रुलाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। राहिल्या त्या आठवणी। कतानी याडी बाप मोठे देवी देवता छ। वा, वा। कतानी भजन को, याडी तारी देवी रे, ओ बाबा तारो देवा। क्षण भरो छेनी आराम। बांधे बंगला की रे तार नाम। बुढेपणा देख होंदू साम। चारी भाईन केरे छा। वा, वा। गए सो गंगा। रहे सो तीरथ। रहे सो तीरथ। वा। याडी तो चलगी। हा। पण अब तमा कन बाप रेगो छ। रेगो तर। हा। वा, वा। अरे एक एक रुपया जमा किदे रे याडी बाप। हा, हा। आवडा मोठो बंगला बांधे। बांधे, बांधे। आज छिजावरून शाळा शिकाय। शिकाय। साहेब बनाय। वा। बाबा। हाव नी। अन बंगला जको दुसरे हवाली करन ताणी चली गी हम। चली गी याडी। सवार हमारो बाप चलो जाय। हा, वा। या तो बेटा जको सबन मार वडीलधारी माणस सबन जायवाळ छ। जायवाळ छ। भजन करी सुद्धा जायवाळ छ, भजन सांभळेवाळ जायवाळ छ। वा, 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 वा। ताणी काया बनी है सोने की, सोने की। अरे बार बार नहीं आने की। ताणी भजन कच, याडी तारी देवी रे। पेटेम लेताणी। हावनी। नवो महिना चालू। हा, हा। तरी सासूबाई केन लगी। केन लगी रे। ए पार्वता। हा। वावरेम जाणू लागत बेटा। हा, जाणू लागत। मजूर बेठे री। हा, हा। मजूर बेठे री। बेठे री। हा। तू काम भलाई मत कर। हावनी। पण मजूरे लार लार फोंदना तरी वटा। हा, लार लार। अरे पेटेम लेताणी। हा। हमारी याडी जको खेतेम चलगी रे। चली गी। हा, दोपेर हावळी पेट दुखे लगो। दुखे लगो। जना हमार पार्वता याडी केन लगी, माँ। हा। मार पेटेम दुखरो। दुखरो। जना हमार मजूरेम एक नानी र वयस्कर, ऊ केन लगी, पार्वता। हा। झाड़े बेस जो। बेस जो, आराम कर। हम तार असा तसा देखानी। देखानी। पातेती पात पुरावछा। हा। जना हमार याडी तावड़ेम आराम करे लगी। जना मजूर बाटी खायेन आवगे, जना मजूर केन लगे, पार्वता। हा। तू ही बाटी खा ल। खा ल। ती जीवेर छी। हा। हा, पाणी लाग जाय बेटा। जना मार याडी केन लगी, कोनी माँ। हा। म बाटी खाई तो मार पेटेम बाळान काई वे जाय। काई वे जाय। मार सासू मन गाळी दिये, मार ससरो मन खादोड़ी किये। ये वा वा। भूक तरस रेगी रे वो याडी। रेगी, रेगी। करताणी संत बरका बरकान केरे तो स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। भिकारी वगैरे आज चारी भाई। वा। ए संजय भ्या, हा। ए अजय भ्या, ए नवल भ्या, तमने नावी याडी लाभेवाळ छे। छे, छे। करताणी भजन कचा, याडी तारी देवी रे। जना बाळ बच्चा जना कोण चालतो आयेनी, कोण बोलतो आयेनी, जना याडी जको ओन बोलेर शिकाई। याडी ओन चालेर शिकाई। अरे हात पकडन चलावा। अन जना याडी गामेम इंदाड़। जना हमार बापू लाभ जाओ। जना हमार बापू, ई याडी बताई, ई तार काका छ, ई तार मार दादा छ। वा, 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 वा। पेक्षा मोठे देवी देवता कती कती छेनी। कताई सुंदर जन्म मळो छी, जन्म फेर मळे मळे नी रे। आज ऊ याडी हमनेन छोडतानी छे। चली गई याडी। याडी हमनेन छोड़न चली गई। कतानी काया बनी है सोने की, सोने की। अन बार बार नहीं आने की। अरे 85 वर्ष हमार याडी रा। हा, हा। कितना वर्ष? 85 वर्ष। 85 वर्ष याडी। वा, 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 वा। आज हमार 85 वर्ष तानी हम टिकरे कोनी। कोनी। का टिकरे कोनी? हमार व्यसन लागली। व्यसन लागली। हा, हा। हा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को। को। व्यसन सगळे सोडून द्या ना। सरळपणाने जीवन जगाना। 85 वर्ष तानी ऊ याडी जगत छ। हा, हा। आणि तू जको 60 65 टाइम गुंडाळपट्टी वे जाव छ। गुंडाळपट्टी वेरी छ। कताई डॉक्टर साहेब पंजाबरावजी राठोड, लेकेकर महागाव, एंदु समुती 301 रुपयारो पारितोषिक आयो तो धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। हा। कतानी भजन को बाबू। हा। काई को? काई को? देव दोना देना को सोनार गुणी। ए नाग माता, ए मदारू काला गुणी। देव दोन देना को सोनेर कुडी। नाक मध्यम दारू गांजा पुडी। पुडी, वा, वा, वा। कुडी मळी तोन जतन करे। गमाताणी मत फरेस। ए आचो माल भरे। खराब येन मत करेस। पण हम खराब करे सारू कोनी आया था। हा। येन आचो। आचो वगायर छ। हा, पेट्रोल गाडी लायचा। ओरिजिनल लायचा। टनाटन सेल्फ स्टार्ट गाडी लायचा। आगे वाले सेल्फ स्टार्ट था। देवळा तो हा, हा। यार, काई काई काम करन लागले। हा, म्हणजे भंगार कर नाकरे छा। भंगार कर नाकरे छा। वा, वा, वा। कतानी आचो माल भरेस। खराब येन मत करेस। खराब येन मत करेस। काया बनी है सोने की, सोने की। अरे बार बार नहीं आने की। सोने सरीको जीवन से डबल मळे नी। मळे नी। गडिया फुटगो। हा। फेर जुटे नी। जुटे नी, जुटे नी, जुटे नी। कतानी भजन को, देव दोना देना को सोने कुडी। अनमोल कुडी बणी मेगे। मत चलाए रे आजा सुरी। मिथुन भाऊ, युवराज शिवरामजी राठोड, पालाईगुडा, ये हमारे पालाईगुडा वाले साहेब समुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। रामराव बापू गणपतरावजी जाधव, ये हमारे जाधव साहेब समुती रेवाड़ो मेट, ये समुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वा, वा, वा। सौभाग्यवती चंद्रकलाबाई राजू सिंगजी मुडे। Hello. Singapore. Hello. Nignoor. Nignoor. हा, निगनूरेवाळे याडी समुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। उत्तम बापू नागोरावजी पाटील, ये हमारो डोकरी याडीरो सुपुत्र, पोलीस पाटील पाचोंदा, ये हमारे भिया समुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। यशवंत राठोड, रामू नाईक तांडा, एंदु समू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। वा, चालू कार्यक्रम सुरुवात। हा। भजन काई को बाबू? हा। गाडी बणी अनमोल, ये मेगे सामान। मेगे सामान। ये गाडी किंमत वेनी। वेनी। सोनो किलो तू ले लिया। हावनी। चांदी किलो भर ले लिया। ले लिया। पण एक आकी जर केरी मांगे, मळच काई? देनी। हा? कसे एक त्याची आंगळी जर मांगे तो? हा, हा। शाळेम कतरी काम पडीची। हा? केरी जर केतार एक कान देतो जाओ। देनी। कान दियो। मन बुसा कानेर की। खतम देनी। अच्छा, ये इंद्रिय किंमत वेनी। हा, हा, अनमोल छ। पण हमारो किंमत करेवाळो हमारो जानू सिंह जी राठोड। हा। और इंद्रिय दान कर दिनो। दान दे मेलो तू। कहा? म मर जाय पर। वा। या आकी मार काई कामी पडेवाळ छे। वा, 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 वा। मार अवय आगारे मुंजावाळ छ। शाबास। तो हे कलागो जेन कामी लागे वोन दे दीजो। हा। दान कर मेलो। दान में दान। मेरा शरीर दान। शरीर दान। ए, पिसा तो कोई दान करो तो शरीर कोई दान करो तो काई? कोई करे नी। 1 लाख रुपया दूचू दादा, तार आकी दची काई रे? केन दिये रे? करता नी। हा। सुंदर रे मळोची। वा। मळे नी। मळे नी। देव दोना देना को दोना गुरी। गऊं ज्यार चावळ दाळेर भरे पोता। हा। गाडी हाकलेवाळो मालक तू सोता। वा, वा, वा। हा, मत भरी हम कचरो। कचरो काढी। पंजाबराव डॉक्टर साहेब आता हजर। हा, हा। पेशंट जर गेवर करा, तो कद पाणी गरम करा। त्याला गरम करून प्या। छानून, छानून, हा, पिया। वा, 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 वा। हम जो गाळ गाळन पिरे। छानन कोनी पिरे, आपण गाळन पिरे। छानन कोनी पिरे। हा, हा। हम गाळ गाळन पिरे। गाळन पिरे। मत घाले हम कचरो काढी। काई भरले रे त्यामे? हा, एम काई भरले था? हा, हा। आचो माल भरे था रोयचा। वा, वा। पण एम हम काई न नाकली दे रे। हा, विलासरावजी राठोड साहेब, भवानी, ए हमारे राठोड साहेब सामुती 101 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। तसेच हमारो विजय भाऊ तुलसिंगजी राठोड, हमारो मंत्री साहेबेरो मोटो भाई, रेवाळो यवतमाळ, ओदू सामुती 301 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। डॉक्टर प्रकाश सिंग राठोड, रेवाळो अकोला, ये हमारे डॉक्टर साहेब सामुती 501 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। एक सुंदर दय मळो, ई दय मळे नी। मळे नी रे। आज म देखू छू, हमारे प्रत्येक तांडेमाई चक्की छ। हा। प्रत्येक तांडेमाई चक्की छ, चक्की। चक्की छ। हा। पण चक्की जार पीस। जार पीस, गहू पीस। गहू पीस। डाळ पीस। बाजरा पीस। पण हो चक्की बंद पडेल की। हा। अब प्रत्येक पानठेलामा, हा। प्रत्येक दखानेमा, हा। चक्की बेसगी। वोई चक्की बेसगी का? पोताती सपारी पिसरी। खर, खर पिसरी महाराज। पोताती सपारी। हा। माझा खर्रा एक खर्रा 30 रुपया। 30 रुपया एक खर्रा। माझा खर्रा एक खर्रा एक खर्रा 30 रुपया। वा, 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 वा। मारो भाईबंद, मार नौजवान जर तीन खर्रा रोजेर खातो विय। तुझे 90 रुपया तो खारो। 90 रुपया खर्रा खारो छ, 30 रुपया कमारो छ, हा। 90 रुपया खर्रा खारो कमा देरो छ। शाळा शिकाय। हे, तो काय तर घरे बाहेर उदर पोषण करिया। हा। काही करिया। पण खो। हा। खातो तो भलाई खो। मार काई घरे कोई खारे कोनी, पण ये तांडेमाई खर्रा खायवाळ कोई दिखारे कोनी। कोई नाही, कोई खाते तो भलाई खाओ, पण घर जातानी घरे बाईन केदो। हा। ए बेबी, हा। म 90 रुपया खर्रा खालदो, मार सारू बाटी कर मत। नाक मत। 90 रुपया खर्रा खा तू धापेस नी काई? हा। धापरो का कोनी? हा। बाटी दी ज्यादा, खारे खाना पूरी देसे बान। वाह। फेलगी घरे घरे बान। आदनी दाई स्टेट गमा दिनो। सिगारेट धुके म। खारोची तो थुकरोची कसे ना? हा, गल्लनी। स्नान गल्लन पटकन निकाल दो। जल्दी, जल्दी। आज आखत मांडवा घरदारी करत तेरवी, तेरवी। भजनेन। वा, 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 वा। हा? हा, हा। अरे, रे, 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 अरे, सोने सरीक जीवन मळो छ। हा, वडी। आणि हम जको, ओ, माझा खरा कंदी काही गरज मालम छ काही? हा। लार पेपरे माई। काय तो, हमार बाप दादा खादे रे काही होर छे। हा, हा। पण मार नवजवानेन कूछू। बापू। जेर वाया कोनी हुयो, ओन कूछू। हा। एमेर सुगर जंतु मररे छ। खरा खायती शुक्राणु मररे छ। शुक्राणु मररे छ। वा, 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 वा। बाबो, हा। आगे थारण औलाद वेवाळ छे। छेनी। औलाद वेनी। वेवाळ छे चा। हा, हा। करतानी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम गीता माई लखो, व्यसन सगळे सोडून द्या ना. सरळपणाने जीवन जगा ना. लोभ करा सर्वांचा, सर्वांचा. भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्तीन जाय दो। भक्तीन छेटी मेल दो। हा, व्यसन तरी तो निर्धार जावा। तो निर्धार वा आपण। वा, वा। पण हमने व्यसन छूटरी कोनी। हा, हा। आणि तेजस यशवंत राठोड, पांढरकवडा, ये हमारे पार्वता याडी पोतो और सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। यमराज राठोड, तेलगवाण, एनु सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। पाटी दी ज्यादा घरे घरे उडी देशेमा, फेलगी घरे घरेमा। शंकर भाऊ महाधुने एनु सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। आनंदराव सूर्यभानजी वानोळा, हमारे बापू सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। तिसरो खर्रा, विषेर सिगारेट मळ दसेर तंबाखूर पुडी। पुडी, वा, वा। आणि येर वोर देखन हम सारी शिंगे खराब खराब कर लिदे कुडी। हा, वा। पछ घोट घोट तमाकू भरे कबुला मुखेम, कमल तारे मुखेम। आज निधी स्टेट गमा दिने। भिया भिया थुके थुकेम। थुकेम हमार मेहनत कररे छा। वा, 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 वा। 25-25 पंप हम फवाररे छा। फवाररे छा। 300 रुपया कमान लारे छा। हा। सेमरे खरा खाताणी फेकरे छा। थूक देरे छा। थूक देरे छा। हा, हा। अरे, ये जीवनेन अनमोल जीवन छ। हा। ई जीवन फेर मळेवाळो मळेनी। ई जीवन फेर मळेवाळो फेर मळेवाळो छे। वा, वा। कतानी भजन का। हा। पाटी दी ज्यादा घरे घरे बोली। चलम छुटा बाप दादा पिदे बीडी पिदे ओ सरस। सरस। हा? हा। अपू गांजा हम पिले ता वजीक धुंडरे चरस। चरस। हमार नौजवानेन कूछू। हा। हमार पार्वता याडी तेरवी निमित्त दिए भजने माई कूछू। वा, वा, वा। डीडी बंजारा चॅनल पर केरो छू। हा। कि हमार नौजवानेन रंगे रंगेर व्यसन लागे। चरस। हावनी, चरस कुकरन खावस महाराज? पागल खावस काय? काई बस। नाकेती सुंगत हो ना। मग चरस एम खावस। मुंबईम जान दे। नाकेती सुंगत छ, नशा आवछ। मुंबई नशाती काई वेरोच। हा। सडगो फेफरो, सुकागो ढेकरो, दुखे लागो येर कुकेम। दुखे लागो येर कुकेम, आदणी the state गमा दिनो भिया थुके थुकेम। 80 वर्षाला तोन जीवन मळो। वा। 40 वर्षेम गुंडाळपट्टी करून पट्टी वेरीच। वेसनेती। व्यसनेती। व्यसन, व्यसन। व्यसनेती। आहा। आज व्यसनेती बाजू वेर गरज छ। वा, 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 वा। आज हमार याडी जको 85 वर्ष जीवन जगछ। हमार बाप 100 वर्षे ताणी बचछ। अन हम का 60 मै 50 एम जारे छा। हा। हमनेन कीड लागी। हमनेन कीड छ। कीड लागी। वा। अरे एक दन तो सेन जाणू लागछ। काळाची उडी पडेल बा जेव्हा. सोडवेना तेव्हा माय बाप. कोई सराय नी। हा, हा। आज याडी गी, पवार परिवार देखतो रेगो पण कोई लगे कोनी। रातेर म भजन गायो, पण हमारे अजय बापू सामुती, विजय बापू सामुती केम आयो, हा, कि रातेरो भजन आज हमनेन रिटर्न जावछ। वाह। का कूछू? हा। 11 तारीखेन। हा। जानेवारी महिनार 11 तारीखेन एक आंधी आई। आंधी आई। एक आंधी आई। वाह, वाह, वाह। अन आंधी हमारे पवारेर घरे पर आचो रमटी। आचो रमटी। आहा। आचो रमटी। वाह, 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 वाह। काशीराम बापू देखो रो, काई करू रे? हा। आंधी मार घर वराळच काई, हा, मार पत्तर वराळच काई, पण आंधी घरे माई घुसगी। सोनेर मूर्ती रे हमार पास, हा, सोनेर मूर्ती रे। अन वो लपेट लीधी। हा, गुंडाळन झल्लेगी। गुंडाळन बापू मुंडी आंग ले जारी। हा। बाप बरकावे, धास रे, आज्या धास रे, ए विजया धास रे, नवल धास रे। हा। सोनेर मूर्ती चलगी, सोनेर मूर्ती चलगी। चलगी। ए नायक कारभारी, ए पासोदा तांडेवाळा, हा, ए भांडोरावाळा, ए पांडोरावाळा, धासो रे, हमार सोनेर मूर्ती चलगी। हा, चलगी। पण आज ताणी याडी दिखाई कोनी। याडी दिखाई कोनी। आंधी आयवाळ छ। हा। ए मांडवा मेरी सबन मूर्ती गुंडाळन ले जायवाळ छ। सबन? हा, गुंडाळन ले जायवाळ छ। आई आंधी काळरी घर मोडगी रे। आई आंधी काळरी घर मोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। आई आंधी काळरी घर मोडगी रे। आई आंधी काळरी घर मोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। घर वेगो झालो, लागे सुनो सुनो। घर वेगो झालो, लागे सुनो सुनो। घर वेगो झालो, लागे सुनो सुनो। मोतीवाळा याडी, काई किदी गुनो तारो, काई किदी गुनो रे, काई किदी गुनो। ए आओ। रखवाळी दरवाजो मारो तोडगी रे, किदो रखवाळी दरवाजो मारो तोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन छोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। आई आंधी काळेरी घर मोडगी रे। आई आंधी काळेरी घर मोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोडगी रे। प्राध्यापक हमारो रत्ना पवार साहेब, रेवाळो नांदेड, ये हमारे मास्तर साहेब समुती 101, दत्ताजी पवार, प्राध्यापक, रेवाळो नांदेड, ये हमारे पवार साहेब समुती 101 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद। शिवरामजी राठोड, रेवाळो पालाईगुडा, हमारी पार्वता याडीरो मोठो जमाई, मामीर आत्मान चिरकाळ शांती मळे सारू 501 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बाबूलालजी नागोरावजी पवार, ई याडीरो सुपुत्र, रेवाळो नांदेड, येंदु सामू सुद्धा 101 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद। लक्ष्मण गोविंदरावजी पवार, पाचोंदा, पानोळा, हमारे पानोळावाळे साहेब सामू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। बळीराम धनु राठोड, राजगड तांडा, येंदु सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। गौतम महापुणे, महापुणे। महाधुने, पाचुंदा। हमारो महाधुने साहेब रात भर हमने मदद कररो छ। वंदु सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। शेषरावजी पवार, बोरगाव दाबड़ी, हमारे बोरगाव दाबड़ी वाळे साहेब सामुती 51 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद। वसे हमारो विजय सूर्यभानजी राठोड हेटी, ये हमारे हेटी वाळे भिया सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसे प्रवीण पवार पारोळा, राष्ट्रवादी नेता, ये हमारे प्रदीप पवार पानोळा, राष्ट्रवादीरो नेता, ये हमारे नेता सामुती सुद्धा 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। अर्जुन भाऊ राठोड भवानी, एनु सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। मोहन भाऊ राठोड, रेवाळो औरंगाबाद, एनु सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसे हमारो DD Banjara channel YouTube, एनु सामुती सुद्धा 101 रुपया मदत कीदो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। इथे महाराज अवकाळी ठोक। काय? इथे महाराज अवकाळी ठोक। अवकाळी ठोक कळतो ना? पोळार परलो। ए, पोळार परलो, आता जो सारी पीक पाणी धुडेम घालगो। महाराज ठोक जर महाराज सूचना छ। आपणो भजन पीको। हा। ई शेवटरो। कोनी नरकात जाती। विचार काही काम छ? मांगे से ना मिले, बिन मांगे मिले मोती। हा। प्रेम करो भगवानेती। अरे भगवानेती प्रेम लगा। वाह। रपियार बरसात वेजाव। वेजाव। रपियार बरसात। आई आंधी काळेरी घनमोड गिरे। आई आंधी काळेरी घनमोड गिरे। बेटा बोडी बोधी पोतेन याडी छोड गिरे। बेटा बोडी बोधी पोतेन याडी छोड गिरे। सहारो। ए बा, तू एकलो रेगो रे। हा। हम चार भाई, छोई बेन, छोटानी तू याडी चली गी। हा, चली गी। अब तू एकलो हमार घरे रखवाली कररो छी। हा, हा। हा? वा, वा, वा। कथानी छोई भेन रोरी। रोरी। पण रोयर गरज छे। छे नी। तार भाई विद्वान छे भाई। हा, वा, वा। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न सरीक तार चार भाई छे। वा, वा। हो तमार रसाळी जमाळी वेळे पर करेवाळ छे। करेवाळ छे। कथानी ई मोटो परिवार छे। ए परिवार है, हा। गुण गातू कमी छे। हावनी। गुण गातू हा, कमी छे। कमी छे रे। हा, हा। कथानी आज चारी बेटा, ओ याडी मूर्तीन देखरे छे, हा, हा। आणि झुररे छे, झुररे छे। कि हम पिसा टका तो भकम कमाया, पण हमार याडी अब हमने हमार घरे दिखायवाळ हा, छे नी। आणि दिखायवाळ छे नी। हा, हा, दिखाई नी। का? हा, हा। एक वणा मनक्या चलगो। हा, फेर आई नी। फेर आई नी। फेर आई नी। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। बेटा बोडी बोधी पोतेन याडी सोड गिरे। बेटा बोडी बोधी पोतेन याडी सोड गिरे। आ तुझा तू दादी दादी करा पोती पोता। आ तुझा तू दादी दादी करा पोती पोता। आ तुझा तू दादी दादी करा पोती पोता। दुखे माई गाव तारो, बेटे गण गोते सारी। घर मोडगी रे। आई आंधी काळेरी घर मोडगी रे। बेटा बोडी मोठी मोठेन याडी तोडगी रे। बेटा बोडी मोठी मोठेन दादी तोडगी रे। स्वर्गीय रमेश मेघा पवार, पोलीस पाटील बोरवाडी, ये हमारे पोलीस पाटला सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसेच हमारो प्रवीण रमेशजी पवार बोरवाडी, ये सामू सुद्धा याडी छोडतानी चलेगी। आज नात्या पोत समधी सगासेण गणगोत ए मंडपेम जमा वेगे। वा, वा, वा। एंदूर कोई पत्रिका दिने कोनी। कोई कोनी दिने। एंदूर कोई आमंत्रित किदे कोनी। कोई निमंत्रण। मार समाजेर परंपरा छ। हा। परंपरा निभाय सारू। कृपया वेळेअभावी मारो समाज एक दी महाराज शिल्लक पडे छ, महाराज विनंती छ। जमा वेगे छ। आपणो कार्यक्रम आटोपतो लेणो। आज आपण समाजेर रीती रिवाजेनुसार तेरवीरो कार्यक्रम पार पाडे सारू आता आवगे। सेर पाव दर्शन लेतानी, घणी जो सेवा सबन याडी बापेर पगे अर्पण करू छु। मारे कार्यक्रम थांबू छु। हमारी पारमाता याडी काशीरामजी पवार, ए याडी आत्मान चिरकाल शांती मळ, पुनर्याचो जन्म मळ, फेर हमारी याडी।